बाबू! माँ! बाबू! माँ, देख ना। सुणो के? भाभी। हाँ? रोटी बना दी? ना, रोटी तो बनाऊं, तैयारी कर रखी है रोटियां की। क्यों भाभी, मेरा टाइम हो रहा है कॉलेज का। इब्बे कड़े टाइम हो गया तेरा? इब्बे हो रहा है टाइम, तन्ने कोनी बेरा, डेली इसे टाइम जाण लाग रही मैं। 7 बजे हैं और 8 बजे जाया करे तू। तो 1 घंटा पहुंचण में लागे है। तो तेरे भाई गेला चली जाइए, वो जावे ही ना गा, छोड़ देगा। भाई गेल मैं कोनी जाऊं। क्यों? मैं कोनी जाऊं, बाइक पे बाल खराब हो जाएंगे सारे, पहले ही किसे ढंग ना। और या लिपस्टिक? फिर के हो गया, सारे लगा के आवैं थे, मन्ने भी लगा ले। खुशी, अच्छी चीज ना है ये। क्यों? ना, बाहर जावे तू, थोड़ा ना बाहर लिकड़ना, थोड़ा संभल के चलना चाहिए। तो संभल के चालूं मैं, चाल सीधी बिल्कुल। बड्डी ये हो रही है, कहने का मतलब यो है। और ब्याह तै पहला तू इतनी सिंगरा धिंगरेगी, कोई के कहेगा तेरे बारे में? कहने दे, लोगां का मुंह बंद थोड़ी ना करा जा है। मैं क्यों सुनूं किसे की? तू तो कोनी सुने, हम तो सुणां हां। तो तुम भी मत सुनो। तेरा दिमाग चल रहा है, बालक आली बात करन लाग रही। बालक आली बात कोना भाभी, तम मन्ने शांति जीण देवो के ना जीण दो, न्यू बताओ। के कर दिया शांति ने? कदे के जींस पहन लेती है, ऊंची जींस पहन रखी ना, काढ दिए। लिपस्टिक लगा ली आज, लिपस्टिक लगा रखी इसने उतार के। क्यों? मेरी भी कोई लाइफ होगी। तो लाइफ है तेरी, कौन नाटे है? तम ही नाट रहे हो। खुशी, माँ बाबू के ना देख ले, माँ बाबू ने सुणन ने मिले हैं, अक छोरी देख ब्याह तै पहला इतनी इतरा इतरा चाले है। गलत तो कोनी चालती ना, इतरा के ही चालूं, गलत कोनी ना। तो लाडो, इन बातां पे बात बण के बेरा कोनी, कड़े का जंजाल कड़े खड़ा होगा। बाबू ने यकीन है मेरे पे, पहली बात तो यह है, मेन है। यकीन तो हमने भी, हमने के यकीन हमने कोनी। यकीन कोनी भाभी, जब भी कह दो तो रोका टोकी, रोका टोकी, रोका टोकी, बस यो है। रोका टोकी करां ना तो तेरे अच्छे खातर करते होंगे। तो मैं कौन सा गलत राह पे चाल रही हूँ, तुम खुद बताओ। तू गलत कोनी चाल रही, लेकिन या दुनिया तो सही कोनी ना, इसकी नजर सही, या तो गलत सै। भाभी, दुनिया ने जाण दे भाड़ में, मन्ने दुनिया तै कोई मतलब कोनी, मन्ने खुद तै मतलब है, थारे तै मतलब है। खुशी, तन्ने मतलब कोनी होगा दुनिया तै, हमने दुनिया तै मतलब सै, बाबू ने दुनिया तै मतलब सै। बाबू समाज में उठे बैठे है, और जे किसे ने उस तै न्यू कह दी ना, अक थारी छोरी न्यू हांडे थी और ये चलत्तर करे है, सोच के देख उसके ऊपर के बीतेगी। तो भाभी, के चिलत्तर खिंडा दिया मैंने? लिपस्टिक लगाई है, ये जोड़ा थोड़ा ऊपरां ने बना ली हूँ, और के करूँ मैं? तो थोड़ी ही सिंपल बनकर कोनी जा सकती के? न्यू बता दे, ये फैशन करने जरूरी है? हमने तो कदे फैशन ना करे अपनी लाइफ। थारे टाइम में कोनी थो, म्हारे टाइम में फैशन है। म्हारे टाइम में भी ये कॉलेज थे, ये कुर्तड़े थे, ठीक सै। तो थम पहर के जाते होगे, मेरे पे बहनजी टाइप ना बना जा। उठै सारे मजाक बनाओ, यो जोड़ा बेरा तन्ने मेरे बांगो बन रह्यो है। अरे यो भी ठीक जा करवाऊंगी सहेली पे। बाहर जाके बाल खोलेगी? हाँ। रहण दे इन चलत्तरां ने। बस ठीक कर देगी, सुथरा बनाओगी। तो चोटी ना गूंथ दूंगी मैं, चाल बैठ। चोटी चिप चिप हो जानी कोनी। किम्मे चिप चिप कोनी होवे, पर तेरी समझ में कोनी आवे। तमने बेरा मैं मानूं ना हाथ बात ने, क्यों समझाया करो डेली डेली। ठीक सै, माँ बतावेगी तने तो, मत ना आवे। जा पूछ ले के कहवे है, रुक्के मारण लाग रही। बनाऊं रोटी? बना दे जल्दी। छोरी तो कितनी ए कह ले, पर समझ में कोनी आवे, चलाणी इसने अपने मन की। बेरा नी के हो रहा है इनका, दिमाग खराब करके धर रखा है, कदे किमे, कदे किमे। हाँ माँ। के हो रहा तेरे? बैठ उरे। के हो गया? क्या तो बोलने लाग रही है इतना? के बोल दिया मैंने? छोरियां ने इतना नहीं बोलना चाहिए, तू स्यामी जबान लड़ा है। के जबान लड़ा दी? जायज बात है, थारे का जबान लड़ाना हो जाए है। अब बहू सही ए कहवे है। के कह दिया? के सही कह, नू बता। नू सही कह है, छोरियां का इतना घूमना अच्छा कोनी होवे। कॉलेज में भी ना जाऊं, पढ़ाई छोड़ दूं? तरीका तै जा ना फिर। तो तरीका ही है। ये सलवार वाला सूट क्यों कोनी पहरे तू? सलवार कोनी, मन्ने कोनी अच्छी लागे। अरे लाल होठ क्यां तै कर रही है? किसने कही लगाण की या? जै तेरा बाबू ने देख ली ना, तो तेरी नाड़ काट देगा। सेती मेरी। माँ, बाबू ने देखे चाहे ना देखे, पर तू नू रुक्के मार मार के, सुना सुना के और बता देगी कि लिपस्टिक लगा राखी इसने। तो क्यों लगाण लाग गई तू? तो माँ, सारी छोरी लगा के आवे है। इब थारी तरह सूट सलवार पहर जावां, दो चोटी कर जावां, तो मन्ने बहन जी कहे हैं। सारी छोरी बेरा ना के के करेंगी, तू करेगी के? चाल पड़ी फैशन में, पढ़ण जा है, पढ़ाई करया कर। माँ, इतना फैशन भी ना करती जितना तुम कहण लाग रहे हो। देखिए, बाल के झुंड सा बना रखे है, चोटी गूंथ के जाया कर। मेरे पे कोनी बने चोटी, ठीक है। फिर मन्ने नहीं कह सके। मैं ना बनाऊं माँ, मन्ने भुंडी बहुत लागे चोटी वा करनी। तू किमें घणी नहीं बोलण लागी? के? हैं? माँ देख, छो में ना हुई, मसां सी मैं सुथरी होकर जाऊं। तू छो का काम करे सै, और चुन्नी कित सै? यो तौलिया सा लेके चाल पड़ी। माँ, यो स्टॉल है, चुन्नी घणी भारी है। कित्ते भारी कोनी, हमने भी ली है। अरे बहू भी ओढ़े चुन्नी। फिर? आदत डाल ली तो पहला। माँ देख, सर में दर्द तो करो मत नी थमी। कई देर हो ली, नूनन भाभी, नूनन थमी। मेरे बस की कोनी थारा। के बताऊं मैं इस छोरी ने, शर्म तार के धर दी इसने। नू कोनी, अगले घर जाणा है, तरीका सिर चाल ले ना। छोरे ने तो कदी शर्म ना आवे। दोपहर हो लिया, उठ के कौन दे ले। मेरा ने के हो रहा है इसको? बाबू, अरे बाबू का बच्चा, कौन सा टाइम हो रहा है? नू तो देख ले। चलो बताओ, मेरा सही, नाइट ड्यूटी पर हूँ। अरे नाइट ड्यूटी तो करे है, वो छोरी छोड़ आया कर सवेरे कॉलेज में जाके एक बार भाई, बाद में आके सो ले। तो बस चल रहे हैं, बस में चल जाएगी बाबू। अरे छोरी की जात से बस हम धक्के खांदी जा है भाई। तो बाबू किमे ना होंदा, न्यू जाओगे ना जब बेरा पाटा दुनियादारी का। तेरा किमे समझ में कोनी आवे बेटा। मन्ने हजार बार कह रखी छोरी की जात से भाई, इसा है जमाना आजकल। तो क्या हो गया, अपनी छोरी थोड़ी जा है, देश की छोरी जा है बस में। अरे दुनिया के बालक स्याणे घणे से, अपनी छोरी इतनी स्याणी कोनी। हाँ, स्याणी कोनी, सारे देश से स्याणी है अपनी छोरी। अच्छा नू कर, हाँ। पानी गर्म हो रहा है, नहा ले फटाफट। ले तो आइए उसने कॉलेज में ते, ये बस टाइम है कॉलेज का। बाबू, तू भी कांस कर दे, आ जाएगी। बाबू की एक बात कोनी मानता, के बात ऊपर के सिर जा रहा है तेरा तो। इसी कोई बात कोनी बाबू, तमी बात यार इस तरह करो, बस लिया, उसने छोड़ा, एक बात हम क्या है? ये बात नींद ना उतरी है। जिबे को था, मैं थोड़ी देर और सो लेते। ना सोना कोनी, पानी हो रहा है, नहा ले भाई। सही गर्म पानी? हाँ, गर्म कर दिया और के करूँ तेरी बाट देख के। अब तेरी माँ ने कहते रोटी बना के उन्हें खाई चला जा, बेबे ने ले आई, टेम हो रहा भाई, आने का। चल ठीक से, जाऊंगा। ये रहा ना, अलकस ही होंदा था दिन भर, दिन भर। और काम तो हम भी करया करते, इतना अलकस थोड़ी होया करे शरीर में भाई। बाबू। चल ये बेटा। हाँ। इन्हें कहा करे, वक्त ठा दिया करे रविंदर ने। बाबू, के करूं, मन्ने भी कही थी, अक उठ लो, खुशी ने छोड़ आइयो, पर उठे जब है ता। इन्हें तो अपनी बाण की चिंता है कोनी कती है। और छोरी खा धक्के बसा में, कम से कम इन्हें सोचनी चाहिए, भाई छोरी ने छोड़ आऊं और ले आऊं। बाबू, समझा तो मन्ने भी बतेरे लिए, पर मानते तो कोनी। मेरे तो जब नू कह दे है, आवा जाओगी ना जब बेरा लागेगा रास्ते का। ये कोई बात हुई बेटा, इसने तो बहाना चाहिए किमे न किमे। फिर आगे पीछे वा रात वाली ड्यूटी दिख जा है। और तो ड्यूटी पे भी सो है उड़े, वो अफसर जान का है, नू का सामने मैं इन्हें सुआ दी हूँ। उड़े भी सोवे है? और? अच्छा, ठीक से बाबू, पी लो तुम चाय, रोटी बनाऊंगी। ठीक से बेटा, कहूँगा, ये कहूँगा, इन्हें कोई दिखता है कोनी बात। निशा, हाँ, तो घेर में आ रही। वो छोरी इतनी नहीं आई है, 4 बजे ना आ गई। खुशी आई ना है? ना, तने किमे बता गई थी? ना, मैं तो किमे ना कह गई। फिर गई थी छोरी? हैं? बस, बस लेट हो गई होगी ना। नहीं, इतनी लेट तो ना होया करे। जब तक कह्या करूं, अब थारा बेटा छोड़ आवे, पर तम भी ना समझाते उसने। छोरा ना, और भी तो काम होवे हैं। माँ, काम तो होवे हैं, फिर वाई बात से ना, खुशी ने लिया आवे और छोड़ आवे, इतनी देर में तो उनका किमे कोनी आट लगे। बात तो तू ठीक कह है। आज इतनी चिंता होगी, पहली बार लेट हुई है। फिर? जे आगे नू हो गया तो मुश्किल हो जाएगी जीना। छोरा तो कहनी पड़ेगी, ये छोड़ का आवे, यो ही ली का आवे। हाँ तो मानते तो कोनी, और फिर मैं खुशी ने किमे कह दूँ ना तो नू कहोगी भाभी मन्ने शिक्षा ना दिया कर। या तो नुए बोले है, बेरा कोनी इसका कौन सी हवा लाग रही है। कॉलेज में तो के जान लाग गई है, बस सब किमे सिर पर ठा रखे है इसने। कॉलेज की एक बात और बता दूं के? के? बताई वाला है ना, हाँ। नू बोली, अक आई, थारी खुशी तो बड़ी छंगर मंगर के चाल है, के बात, रोकते टोकते कोनी के तम इसने? बेबे, लोग तो कहेंगे, उनने के बेरा, या छोरी म्हारी एक नहीं सुनती। मैंने तो बतेरी समझा ली माँ, पर वाई बात सै, जब मैं घणी कह दूंगी तो फिर मैं अच्छी कोनी लागूंगी। आ क्यों बहू बाजू छूं। हाँ, खैर तू किमे ना कहिए, मैं तेरे बाबू तै ही बात करूंगी, वे समझाऊंगी उसने। ठीक सै, तो बाबू ने कह दियो, क्या तो उसने खुशी ने समझा देंगे, और नहीं तो थारे बेटे ने समझा देंगे, छोड़ आओगा और ले आओगा। ए, वो तो बात ठीक सै, जब नुए मेकअप करके चालेगी तो फिर तो पार पड़ ली। ये छोरी तै समझाणा पड़ेगा। बहुत शर्म आई मन्नै तो, मैं कहा के जवाब दूं। हाँ भाई है, हाँ, एक ब्याह तै पहला हमने तो एक वो क्रीम भी ना लगाई मुंह पे, अर या लिपस्टिक लगा के चाल रही तो पहला। तो मन्नै देखी, तो के करूं, वो नहीं मानती। ठीक सै, फिर बाबू तै डर सै, उससे तो बात करूंगी मैं, वो ही समझाऊंगा। ठीक सै, तुम चालो घर ने, फिर आ लियो, मैं आऊँ बस, ये थोड़ा सा रह गया। ठीक। इसी पड़ा रहेगी। ना तो बता के जावे, अगले बता जा, कम से कम चिंता तो ना करे किसी की। अब तो घबरा कुछ तक का रविंद्र। हाँ माँ। आ रे, तेरे तै मन्नै कही थी ना, कि छोरी ने कॉलेज में लेके जाया कर और गैल लेके आया कर। तो माँ, अंधेरा है, फिर या तो ड्यूटी करूँ मैं, और सवेरे फिर वार जागा हो। तो सवेरे वार ही उठे है, उसका आण का टाइम तो उसने ले आया कर। तो आ जाएगी बस में, गई बस में है ना, तो बस में क्यों नहीं आ सकती, नहीं बता। के टाइम हो रहा है, नु बेरा है, सारी छोरी आ गई, वाए ना आई है। उसी की तरह ये कोई एक्स्ट्रा क्लास होगी उसकी। मन्ने के बेरा किसी एक्स्ट्रा क्लास होवे है। होया करें, प्रैक्टिकल भी हो जाए कई बार, पढ़ाई के 100 घंटे हो। बेटा, जै छोरी 2 मिनट भी लेट हो जाए ना घर आण में, तो पैरां के नीचे तै धरती लिकड़ जाए, तन्ने के बेरा इस बात का? अच्छा, मन्ने होता, मेरे भी कौन के, मैं उसकी इतनी भी चिंता कौन लेता, इस तरह बात करो। चिंता होती तो जाके उसने ले आता। ठीक सै। हाँ। जाऊँ, जाऊँ, ये आएगी बेबे तो। के बात होगी माँ? आए, आज इतनी वार कित लगा दी तने? शर्म कोनी आओगे? माँ, दोस्त का जन्मदिन था तो उसको चली गई थी। तेरा दोस्त का जन्मदिन? उरे म्हारे चिंता हो रही है। तो पड़ गया ना, मैंने फोन करा तो भाई का फोन बंद पड़ा हुआ है। चार्ज कोन था मेरा फोन तो। कोई ना, फिर क्या हो गया? दोस्त की बर्थडे पार्टी तो थी। इसी पार्टी ने रोज आऊंगी रे, रोज नू लेट होगी। तेरे नू कोन बेरा, घर वाले चिंता करेंगे। तो मैं रोज की तो लेट हूँ, आज तो लेट हुई हूँ। देख ले इसका मुंह, मुंह देख। मन्ने ने इससे 70 बार कह रखी है कि लाल होठ करके ने चाले ना कर, लुगाई मन ने टोके सै। के हो गया माँ? तो कोई ना माँ, आराम तै समझा दे, जमा सिर पर चढ़ गई इसका आंदी है। हाँ, तन्ने इससे सह दे राखी है, इसके ना ऐसे पर लागेंगे, किसे दिन उड़ जाएगी, हाथ में भी नहीं आओगी, हाँ। माँ, के बोलण लाग रही है? मन्ने मेरे बेबे पे पूरा भरोसा है। माँ, तो तम ही लेक्चर सुनाण क्यों लाग जाया करो? सुनाऊं भी ना के, तेरे काम इसे है। तो काम के कर दिया काम नहीं सा? के कर दिया? घर का ध्यान ही कोनी कती भी। तो ध्यान से आया कि माणस मार के ये घर ऐसी बात करने लग या पार्टी में क्यों गई? तो किसने कह रखी इससे? तो एकली थोड़ी गई होगी, इसकी और फ्रेंड भी जा रही होगी छेती। छोरी है ना, अपनी हद में रह लिया कर। तो मामा अपनी हद में हद की पार कर दी मैंने। आधे पार कर रखी है, तेरे घर के की चिंता कोनी, पार्टी जरूरी है तने। तुम्हारा फोन करा तो फोन बंद था भाई का। फिर बंद था तो तने जाना जरूरी था, सीधा घर ना आती, म्हारे तै बात करती। माँ रास्ता मूंगा घर में डांट ली। वे बिना निकाल के कह देंगे, मान ली उनकी बात। माँ इस हकीम में कोनी कह दी, सीधी सोच हो रही है। मैंने कहा, शामी ना बोले, बहुत बोलने लगी है। भाई, सवेरे भी खाते कोई नहीं बेबे, तो माँ, माँ चिंता कर, कोई नहीं। तेरा ही दिमाग हो गया। ओ माँ, तो बोल ले तो, आज तो बोलूंगी, छोरी ने समझा दे। मैं मेरे बेबे ने आपे समझा दूंगा, तू बड़े का नाम है। तेरी बेबे ने तो समझा लिए ना, तेरे बाबू तै आज ये बात करूंगी, इसका कॉलेज में जाना बंद कर देगा। हाँ, किसी बात करे है बेबे, कितने सारे पढ़ाई में, पढ़ लेने दो, तेरे बढ़िया नौकरी मिल जा, थारा नाम रोशन होगा फिर। ये पढ़ाई के लखन ना होते। तामिल में तो घणा पढ़ा कोनी, मैं तो पढ़ाऊंगा मेरे बेबे ने। अरे तो ढंग तै तो चाल ले। तो ढंग तै चाल है, बांगी चाल और के? बांगी चालने लाग रही है, एक भी बात ना मानती मेरी यहाँ। सारी तो हिसाब की सै ना, सारी मानना है, घर का काम भी करे है, पढ़े भी सै। फिर नूसी करके चलेगी के गाल में? तो मैं कहती माँ समझा दूंगा, बाबू ना कहिए वो बिना हम सिर पा हुआ। कुंवारी छोरी सै, इब तो पहले लिपस्टिक लगा के चालने लाग रही है, शर्म कोनी आवे इसमें? तो मैं बालक बुद्धि सै, आराम तै कहे तो मान्या करे बालक। वो मैं भी समझू हूँ बालक बुद्धि सै, मैं उसकी माँ हूँ, मन्ने बेरा है। इतनी समझ तो देऊंगी उसने, ना काल ने लुगाई नू कह देंगी के शिक्षा दी है तेरी माँ ने। माँ न्यू कहा, जितने मुंह उतनी बात है, लुगाई तो कहने का काम हो है, उनके दूसरे माँ ने अपना घर ना बसे कदे। बहुत बढ़िया भाई, थारे तै कहना बेकार सै। के कह दूं छोरी ने, जब तू ही ना मानता मेरी बात। तो वो अपनी छोरी गलत सै कोनी, किस तरह मान लूं मैं? अरे तेरी बात तो मान ली, तेरी बेबे ठीक सै, पर आज का टाइम बहुत खराब है और किसी का एतबार है के उरे, हैं? तो बात करो राखी, अब तुम तेरी खुद की जामेड़ी छोरी पे भरोसा कोनी। बेटा भरोसा तो सै, फिर काल ने जब ऊंच नीच होगी ना, म्हारा काला मुंह हो जाएगा। माँ, उसमें थारे देवड़े संस्कार हैं, न्यू बहके कोनी बेबे। तो जब बे समझाऊं हूँ मैं, अर वा मानती कोनी। मैं तो बता, ना डर तू, किम्मे कोनी हो। डर साची सै, टाइम ने देख के बोलूं मैं, मन्ने बेरा सै यो जमाना किसा है। तो मैं भी इसे जमाना में जीऊँ हूँ, मन्ने बेरा किसा जमाना है। तू फिर भी छोरा ठहरया, अर वा छोरी सै, देख के चालना पड़े है सब किमे। किस तरह समझाऊं तन्ने? ब्याह भी हो रहा, तेरे समझ कोनी के? बस माँ, हो जा चुप, सिर दर्द कर दिया तन्ने तो, समझा दूँ मेरे बेबे ने मैं। हाँ तो समझा दे जा, दिमाग खराब कर दे हैं। जीना मुश्किल हो रहा मेरा तो। घर तै लिकड़ूं तो कलेश, बड़ूं तो कलेश। बखत तै चली जाऊं तो जी नराश राखैं। ए बेबे, के बकड़ मार के बैठी बैठी? भाई, तन्ने सुनी कोनी? कोई ना, माँ का ऐसा दिमाग आ। तो भाई, रोटी खाण का टाइम पर तू न्यू क्यों करया कर? मैंने समझ में कोनी आंदी। सवेरे जाऊं भाभी तै रोटी खाऊं, खुशी तन्ने लिपस्टिक लगा ली, तन्ने पैंट पहन ली, तेरी पैंट ऊंची है, तन्ने क्यों ऊंची पैंट पहनी? सौ लेक्चर भाभी के सुनूं, फिर माँ आ जा है, फिर माँ सुनावेगी लेक्चर। ये तो बेबे जमाना ने देख के डर रहे हैं। इस तेरे खातर कोई पेट पाप कोनी इनका मन में। पेट पाप जद ही मैंने सौ सुनाए जा है। यो ना करया कर, यो ना करया कर, वो करया कर, वो करया कर। अच्छा, मैं तो तेरी मेरनी हूँ, मेरा सिर पे क्यों गया करूँ? चल जी तू। अच्छा, नहीं बता, पार्टी में कैसा एंजॉय करा? सही थी। ठीक है, के खाता? पार्टी में के होगा भाई? और समोसे रसगुल्ले? ते मेरा दिमाग खराब ना कर, मैं ए, तेरा दिमाग भी ठीक करूँ हूँ, खराब तो माँ ने करया है, मैं करया है की? तो भाई, तू माँ ने आराम से बैठ के समझा दे ना। आजकल सब इस तरह पहर के जाना लगते हैं। रात को ना सूट सिलवार पहर के गई, माँ की खुशी की मारी कि भाई खुद राजी हो जाएगी। ये बोठा पे वो लाल लिपस्टिक क्यों लगा के? एक बात बताऊं यार, मेरी बात सुन भी, माँ बाप से ही कहूँ हूँ तो, जमाना बहुत खराब सै, हैं? और जमाना तै डरे हैं ये। इधर का कोई ऊंच नीच होगी तो किसने कहवेंगे? बाबू ने कहवेंगे, हमने कहवेंगे। ये मान लिया तू तो तेरी जगह सही है, लेकिन जमाना कितना खराब आ रहा है आज के दिन। देख बेबे, गिलड़ी गालों में सुबे कदे सरपंच था, उसकी छोरी भाज गई, नाक कटवा गई पूरे कुणबा का, हैं? उस बात तै डर रहे हैं हम। और पूरे कुणबा की नाक कटा गई वा छोरी, किते चार आदमी बैठने जोगा कोनी, बैठने जोगा, बोलने जोगा भी ना रह रहा वो तो। अरे बेबे, इसे बात तै हम डर रहे हैं, कदे या नौबत म्हारे में आ जा और म्हारी नाक कट जा। भाई, तुम इस बात की टेंशन ना करो, मैं गलत चाहती हूँ तो वा बताओ, पैरां ऑर्डर में गलत कौन है? तो बेबे, ये तेरे शौक है ना, ब्याह पाछे पूरे करेंगे सारे। भाई, ब्याह पाछे कोई शौक पूरे ना करवा, शौक सारे माँ बाप के घर में पूरे होया करे। ए, बढ़िया टोहगा तेरा भाई तेरे खातर, क्यों भड़क रही है तू? भाई, थम मेरे खातर बढ़िया टोहोगा अपनी जाण में। हाँ। आगे क्या होगा, थमने बेरो है? तो ना मन्ने बेरो, ना थमने बेरो। न्यू तो फिर तू तेरे को कॉलेज में जाएगी तो क्या हो जा, तो ना बेरा पाटा है, लेकिन विश्वास तो दुनिया कायम सै। भाई देख, मैं तो इस तरह ही जाऊँ, मेरे बस की कोनी। कोई नहीं, थोड़ी मेरी मान ले, मैं तेरी इतनी मेरे लिए इतनी भी नहीं मानेगी। देख, सूट सिलवार पा गयो, के होया करे? कोई ना, थोड़ी क्रीम लगा, थोड़ी कम कर दे, कोई बात नहीं। क्रीम तो लगाती कोनी, रोला लिपस्टिक का हो रहा सारो। तो कोई ना रे, टावल कर दिया करे, घणी सुथरी मेरी बेबे पहले तई। और छोरे की होड़ ना कर तू, और छोरे की होड़ के करे हैं? होड़ भाई मैं किसे की ना कर ली, मेरा भी कुछ शौक है। तो बेबे बात समझाऊं हूँ, तेरे शौक ब्याह पाछे पूरे कर लिए तू। ठीक है भाई, जा, ना बात ही ना करती किसी से। ए भगवान। बहुत बढ़िया, चैन की नींद सोण लाग रही हो, हैं? उड़े म्हारी नींद उड़ी पड़ी है। ये हो गया ऐसा, नाचण लाग जाओगे फिर ठीक रहेगा। थारा वो भी बस का कोन्या, नाचण लाग जाऊं के। हाँ, बता, बता, दिमाग खराब ना कर। मेरी बात सुनो। हाँ। या छोरी मैंने बहुत समझा ली है। अच्छा। हाँ, मेरा हाथ तै गई लिकड़। ठीक है, ये। मानती कोनी, कॉलेज में तो लेट आवे है, मेकअप करके चालण लाग रही है, के मतलब है यो? देख, बेटी ने माँ ए समझा करे, मैं समझाऊंगा ना तो ठीक नहीं रहेगी। तो फिर मैं दूसरे तरीके से समझाऊंगा। मन्ने समझा तो ली, अगली समझती है कोनी। मेरी बात सुनो, समझा राखी है छोरी मन्ने। नू करो, इसके खातर कोई छोरा देख के ना, और इसके हाथ पीले कर दो, फायदा में रहोगे। हाँ, तो वो ही कहूँ हूँ, उरे नू सोण ते काम ना चाले, जुत्ती तो तुड़वाणी पड़ेगी। तो ठीक सै, देखांगे कोई बालक, मैं कद मना कर रहा हूँ। शहर दे ही देख लो, थमने बेरा कोनी, टाइम बहुत खराब चल रहा है। आजकल के बालक है ना, वो भाज जा है। चल, बात तो तेरी सही है। और मैं रविंद्र ने कहूँ, मैं भाई तू कॉलेज में छोड़ आया कर, इसने ले आया कर। इसका कोनी समझ में आवे, यो भी अपनी बेबे की मेर ले है। इतनी बार समझा लिया, मैं भाई थोड़ा जल्दी उठी, छोरी ने छोड़ आया, और इसा टाइम का आ रहा आजकल, बेरा कोनी पाटे है बालक का। कोनी बेरा पाटे, और माँ बाप की हो जाए खराब माटी। ठीक सै, तेरी बात ठीक सै, मैं बातचीत करूँ कोई रिश्तेदारी में तो। हाँ। तो बालक होंगे ना, तो अपने गेड़ा में दे जाएंगे। और? बस, या चिंता मिटे, दोनों ब्याह जाएंगे, नफराम हो जाएगा आप ही। सुखी पावांगे। और? रोज का कलेश हो जा, बता। अरे बेटी की चिंता घणी होवे सै भाई, जमाना ने देख दिया नहीं। आजकल टाइम सिर बालक ने ब्याह देना ठीक रहा, और एक भी छोरी ब्याह दी थी, नफराम हो रही। मेरे ताई कहे था वो, बोला, भाई कोई बालक कोनी देखा तने? मैं भाई देखण लाग रहा मैं। थम लेट कर रहे हो। कोई बात नहीं। कोई बात ना। एक बार जाके आऊँ मैं। कोई काम से भेज सकते ना, हैं? और कॉलेज में थोड़ी लेट आवे है, तो थमने बेरा ही है, लुगाई भी बोलण लाग जा है, "ओए, इतनी लेट आई छोरी, कित गई थी?" जवाब देना भारी हो जा मन्ने। तो लुगाई तो कहेंगी, जो देखेंगी वो तो बोलेंगी भाई। तो जब बे कहूँ हूँ, टाइम से पहला ना संभल जाओ, कर दो इसका परथा। ठीक सै, तो मैं बात करूँगा दा चौधरी से। हाँ। अरे चीनी ले आइयो आते आना। ठीक सै, ठीक सै, ले आऊंगा। ठीक सै। मेरे जी ने कलेश हो जा है, ये तो समझे ही कोनी। माँ समझाया करे, माँ कितनी समझावे, पागल होगी मैं तो समझा समझा के छोरी ने। हेलो, किमे ना, घर आले ने दिमाग खराब कर राखे है। आते छो मारन लागे, कित गई थी, कित ना। फिर मन्ने नू कही थी, फ्रेंड के घर न गई हूँ। उठे तो माँ तो लड़ाई होगी। फिर कमरा में जा पाछा भाई मनान लागे, ना तू नू ना रुस्या कर, नू ना करया कर। तो के करूँ यार, करूँ हूँ। किस तै बात करे खुशी? किमे ना, दोस्त का फोन था। दोस्त का फोन और आड़े गैलरी पे खड़ी होकर ने? तो और कित बात करूँ? नीचे तो थम मन्ने बसण ना दो ढंग में। पूरी गाल देखे है, नू तो देख ले, तो तेरा खड़ा होने का तरीका है, नू ना जा। के मतलब है यो? के मतलब है यो? भाभी देख, दिमाग खराब करने की जरूरत है ना, समझ में आई बात? अच्छा, मेरी तो समझ में आ रही है, तेरी समझ में कोनी आती के? पहले तो नू बता दे, आज तू थी कड़े? मैं फ्रेंड की बर्थडे पार्टी थी, और कित थी? कौन से फ्रेंड की बर्थडे पार्टी में? कविता की। कविता धोरै मैंने बात कर ली, उड़े तो कोनी थी तू। साची बता दे, कड़े थी? भाभी, एक और दोस्त है, उसकी। कौन सी? तू कोनी जानती, ठीक है, घणी ना नुकड़ ना काढ। ना नुकड़ ना काढे ना, सीधी सी बात या है, मैं माँ तै कहूंगी, ठीक सै, जिन पायां पे तू चाल रही है ना, अच्छे ना हवे। क्या पे चाल गई मैं? क्या पे चाल गई? सारा बेरा लागण लाग रहा है, और फोन दे तू यो। मैं नाखून, नाखून लग गई नपरन। मैं फोन कोन दूं ने। क्यों ना देवे? क्यों? फोन दे। मन्ने देखना किस तै बात करे थी। दोस्त तै बात करूँ, तू थोड़ी दूर रह। मैं दूर रहूँ, अपने आप फोन दे दे। मैं फोन कोन दूँ। नू बता दे, किस फ्रेंड तै बात करे थी, फोन दे दे मन्ने। फोन कोन्या दूँ, चाहे लाख बकवा, चाहे एक बकवा। खुशी, बहुत हो ली है, और पानी है ना सिर तै ऊपर जा लिया है। यो फोन आराम तै देवे है कि मैं माँ ने रुक्का मारूं? मैं फोन कोन्या दूं, घणा दिमाग खराब करने की जरूरत कोनी, अपना काम तै काम रख ले, चल। छोटी है, छोटी बनकर रह ले। तो हम थोड़ा के बात हो रही है? इतने ऊंचे ऊंचे क्यां तै बोलने लाग रहे हो? मैं दिमाग खराब करने लाग रही भाभी। गाल मां आवाज जा है, के दिमाग खराब कर दिया तेरा? के हो गया है? माँ, पूछियो एक बार किस तै बात करे थी या? माँ, किस तै बात करूँ थी? किस तै बात कर दी? कविता का फोन था माँ। कविता का ना था माँ। हैं? झूठ बोलने लाग रही है। मेरी बात सुन कान खोल के ने, काल तै तेरा कॉलेज जाना बंद, और ऊपर तै जो पहनावा पहर है ना, इसका आग लगाऊंगी, समझ गई? और यो फोन, फोन इस बहू ने दे, ले इसका फोन, फोन। माँ, मेरा फोन है। के कही है, फोन दे? कितनी प्यार तै समझाई है तू, समझी है इब तई? तुम प्यार तै कद समझाओ, हमेशा तो लड़ाई करता रहो। बहुत प्यार तै समझा ली, इब समझाना नहीं कती भी। और तेरे बाबू छोरा देख के आवे है, परथा करूंगी बस। मैं ब्याह ना करूं, कदे किसे बहम हो तुम। अच्छा, तेरी चलेगी इस घर में, हम पागल सां के? हैं? मैं ब्याह ना करूं, चाहे तुम कितना ही जोर लगा लियो माँ। क्यों ये बोलेगी फिर दोबारा तै? कितना ही जोर लगा लो, हम भी यो ही करांगे। खुशी, कम तै कम इब तो शर्मा ले, गाल तमाशा देखण लाग। तुमने दिखाया है। चिल्लाना तेरा। तुम खुश हो मन्ने पिटवा के, आई बात समझ में? तो या खुश कोनी, तेरी भलाई की बात कह सै तने। भलाई तो थमने दिखती कोनी मेरी। इसमें क्या भलाई है? तो किसे लत्ते पहर लिए, हर चीज में रोक टोक, रोक टोक, रोक टोक, क्यों माँ? म्हारे हिसाब से चाल ले, हम क्यों टोकांगे फिर तने? थारे हिसाब तै मेरे पर कोनी चाल्या, जब मैं गलत चालती हूँ तो वा बताओ। खुशी, गलत ना चालती, मिलाऊं के और दोबारा फोन मिला दूं? अरे भी तो नु कहवे है कि मैं गलत ना चालती, हम तेरी भलाई खातर कहवां हां। कोनी समझ में आवे इसके। अरे इब जो किमे करना है ना, ब्याह का बाद करिए। उड़ै कोनी करणा इब किमे भी। माँ, यो मेरा मायका है कि कैद है?